स्वामिनारायण भगवान् निजय कथं श्रीहरिणे रे चरणे शीसनवाऊ नवतमलीला रे नारायणनि गाओ मोटामुनिवर रे एकाग्र करिमन्ये जैने खाजे रे सेवेजायि वन्ये आसन रे ध्यान्दरि दारे जैनि चेष्टारे स्नेह करी संभारे सहस्वभाविक रे प्रकृति पुरुषो तमनी सुनता सजनी रे बीक मटाड़े जमनी गाऊ हे तेरे हरिण चरित्र संभारी पावन करजो रे प्रभुजी बुद्धि मरी रे बैठा होय यारे तुलसी माड़ा रे कल फेरवे त्यारे रमुज करता रे राजीव नेन रूपा कोई हरि रे मागे लईने मारा बेवड़ी राखी रे बब्बे मन का जोड़े तानी रे कैक माळा तोड़े वातू करे रे प्रमोद करीने हस्ता बेडी खरी रे माळा कर्म अगस्ता कार्य कमी रे नृत्य कवण स्वामी प्रेमानंद करे ध्यान दरे बहु नामी सांबड़ सैयरे लीला नटना गरनी सुनता सुखड़ूरे आपे सुख सागर ने नेत्र कवण ने रे राखी उगाड़ा क्या रे ध्यान दरी ने रे बैसे जीवन बारे क्या रे कि चमकी रे ध्यान करंता जागे जोता जीवन रे जन्म मरण दुख भागे पोता आगरे सभा पराई बैठे संतजन सामू जोई रहे छे ध्यान धरे ने बैठा होय हरि फोते संत हरि जन रे तृप्त न थाए जोते साधु कीर्तन रे गाए बजाडी भाजा तेंने जोई रे मगन थाए महाराजा तेंने बेगा रे चपटी वगाडी गाए संत जन रे લેરકે રાજે થાએ કે આરક સાદુ રે ગાય વજાડે તાળી ભેળા ગાયે રે તાડે દેવન માળી આગર સાદુ રે કીર્તન ગાય જારે પોતા આગર રે કથા વંચાય ત્યારે પોતે વાрта રે કરતા હોય ગોવનામી ખસ્તાવે રે પ્રેમાનંદના સ્વામી મનુષ લીલા રે करता मंगल कार्य भक्तवाठा वै हरि जय ने ज्योतारे जाए जगया शक्ति ज्ञान वैरागे रे धर्म सही जे भक्ति ते सबि रे वार्ता करता भारी हरि समझावेरेजन ने सुख कार्य योग ने सा पंच वेदांत ये शास्त्र नो रे रहस्य करे हरि कांत जा रे हरिजन रे देश देशना आवे उसव उपरे पूज बहु विधि लावे जानी પોતાnare सेवक जना विनाशे टेमणी पूजारे ग्रहण કરે સુખ રાશી ભક્તોનારે તેને શામ સુજન ધ્યાન કરાવી રે ખેચે નાડી પ્રાણ ધ્યાન માતી રે ઉઠાડે નિજને દે મલાવે રે પ્રા હેન્દ્ર મનને સંત સવામારે બેઠા હોય અવિનાશ કોઈ ને રે તે હોય પાસ પેલી આંગળી રે નેત્ર તણી શાન પ્રેમાનંદ કરે રે સાધ કરે ભગવાન મોહનજી ની રે લીલાતી સુકારી આનંદ આપે રે સુનતા ન્યારી ન્યારી ક્યારે કવાતો રે કરે મુનિવર સાથે કુછ ગુલાબના રે છોડે છે બે હાથે શીતળ જાની રે लींबू हार गुलाबी तेने राखे रे आखो ऊपर दावी क्या कपोते रे राजी पामा होए वा तो करे रे कथा वंचावे तो ए साबड़े कीर्तन रे पोते कई कोई चारे पूछवा आवे रे जमानु कोई त्यारे हाल चढ़ावे रे पूजा करवा आवे तेना ऊपर रे बहु के जीरी सावे कथा सांभता हरे हरे कही बोले भर्म कथा नो रे सुनी मगन तय डोले बान कथा मारे बीजी क्रिया माये करे जमता हरे बोलाये थाए स्मृति रे कोताने रे तेनी रू हसे रे भक्त समूह जोई बहनी एम हरि निति आनंद आनंद सावे ऐ लीलास रे जोये प्रेमान गावे साबण सजनी रे देव स्वरूप मोरारी करे चरित्र रे मनुष्य विग्रह धारी थया मनोहर रे मोहन मनुष्य निज जेवाजन्य सुख देवा कर डोलिये रे बैसे सीघन श्याम क्यार वैसे रे चाकड़े पूर्ण काम क्य गोदरु रे ओषाढ़ सहित पथरू रे ते पर वैसे प्रीते क्यारक डोलिया रे ऊपर क्यों भारी ते पर वैसे रे श्याम पलाठी वाड़ी गानुक बैसे रे तके ओटिंगन दई ने क्यारक घोटन रे बाइने क्यारक राजी रे था अतिश आली संतरी जन्ने रे बेटे बाथमा गाली क्यारक माथे रे लय में ले बेह हाँ छाती रे चरण कमल देनाथ रे आपेरे हाथोरा गिर धारी क्यार, क्या रे। क्यार क्या रे। के रे अंगना वस्त्र उतारी क्यारके रे प्रसादी न थाल प्रेम आनंद व्रत भक्त न प्रति करे रे चरित्र पावन करी सुख जी सरखारे गावे नित संभारी क्यार, क्यार क्या जीवने रे दांत करे दबावे दावे जम्ने रे परखे स्वभावे छिग जरे आवे त्यारे रुमाल लैने छी खाए रे मुख पर यारो दईने रे हसे अति गणशाह मुख रे रुमाल दई सुखधाम क्यारकवा तू रे करता थकका देव छेड़े रुमाल ने रे वर दे दाने अति दयालु रे स्वभाव छे स्वामी नो परदुखारी रे बारे बहुना में नो कोई ने रे देखी न खमाए दयानी रे पति आकड़ा थाए अंधन वस्त्र रे आपी ने दुख करुणा दृष्टि रे देखी वानज वाळे ना बेखबे रे केशार साड़ चळे नाखी चाले जमुना रे कर्म अरमान कागडा मोरे कर करे ऊपर मेले चाले वालों रे प्रेमानंदो हेली नित नित उत्तम रे लीला करे हरि राय गाता सुनतारे हर जन राजी थाय सहज सुवावे रे उतावरा बहु चाले हेत करीने रे बुलावे बहु वाले क्यारक के गोडले रे चढ़ू होय त्यारे क्यारक के सन्ने रे पीर सुवापा धारे त्यारे डावे रे खबे कृष्ण आनी कृष्ण बाधेरे ठे संगाते तानी से लाडू रे जल्दी घन श्याम जनजा लय लय नाम फरे पंग वारम वह वार राज संतरी जन्ने रे पीरस सवाने का श्रद्धा भक्ति रे अति घनी पीरसना कोई नाम मुखुमे आपे लाड़ू हसना रात्रि रे चार घड़ी रे त्यारे दातन कर वे उठे हरी ते वे नाला कल करो रे जड़ोड़े वन मड़ी को शरीर ने लोवे लूवे प्रेमानंद कहे रे हरिजन सर्वे जुवे रूड़ा शोभे रे नाई ने उभा हो वस्त्र पे रू रे सा पग सात रे लोहिने सारंग पानी को राखे स्ने रे पेरे सारी पेट तानी ओढ़ी ऊपर नीरे रेशमी कोरनी वाले आवे जमवारे रे चड़ी चाले माथे ऊपर नीरे ओढ़ी बैसे जमवा कानु गाड़ा रे राखे मुझने गमवा जमता डाबा रे पगनी पलाठी वाणी ते पर डाबो रे कर मेले वन मारी जमुना पगने रे राखी उपो शाम पर जमनो रे कर मेले सुख धाम रूढ़ी री दे जमे देवना देव वारे वारे रे पानी पिदानी नि टेव जन सुस्वादु जनाय जमता जमता पासे हरिजन रे बैठा होय मन गमता तेमने आपी रे पक्षी पोते जमे जमता जीवन रे हरिजन ने मन गे जमता रे पेट पर कर खाए रे प्रेमानंदो आनंद करे रे मोहन तृप्त थी ने दात ने कोतरे रे कड़ी रूपा नी लाइने मुखवास लाइने रे ढोलिये बी राजे पूजा करे रे हरिजन ते जाजे पापन ऊपर रे आटो बेलो टो लि अल बेलोटो मेली चेलो वर्षा ऋतु ऋतु गला नदीनारे निर्वा खानी संरी जन्ने रे लयिघन श्याम नव पधारे रेर्ण बहुजल क्रिया रे करता जलमा नय जलमा ताडि रे दयिने कीर्तन गाय बारे रे नि श्री पैरी घोड़े बैसिरे गेरा वीरंगले री पावन जस ने रे हरि गाता आवे जीवन जोइने रे आनंद उरन समावे गढ़पुर वासिरे जोइने जगया धाम सब करै छे रे नेना वारो वारि बिराजे रे ओसरिये वो, वो नामी डोलिया ऊपर रे प्रेमानंदना स्वामी नि सेवक ने रे सुखदेवा ने काज पोते रे पुरुषोत्तम महाराज फिर सभा करी मीराजे पूरण शि रे कुमरस वर्षी रे, रे। तृप्त करे हरिजन्य पोढ़े रात्रे रे जमी श्याम शुद अन्ने बे आंगड़ियो रे तिलक्रिया पेरे बाल वच्चे रे राखी फेरे सूता सुतारे माड़ा मागे लई ने जमने हाथे रे नित फिर वे चित दई ने बोलना पड़े रे के देव नेम धर्म खुआ नीर शह प्रकृति एम बर निंद्रा मारे पौड्या हो मुनि राये कोई अजाने रे लगा अड़ी जाए त्यारे फड़की जागे सुंदर शाम कौन से पूछे रे सेवक ने सुख धाम ये भी लीला रे हरिणी अनन्तर मे कायक गायिरे काइकमते जे को प्रीते रे, से सुन से गासे प्रेमानन्दो रे स्वामी राजी थासे ओ राओ सुन्दर वर जो चतन करीने जीवन मारा जीव मा प्रोवालापम अङ्गो अङ्गना सूरते वाला ौत मारा पूरमा उत्तला अरुण कमल सं जुगलचरण् शोभायति सारी वाला चिन्तन करवातुरति मन प्रति मारि वाला प्रथम दे चिन्त सुन्दर सोडे चिन वालाद्वरेखावोपि री अतिश अंगूठा ग्रीवच्छेति श्रीने आविवाला मानिनी बेखोर ज्योता भक्तने मन भावीवाला जुगल चर कहु कौ मनोहर चिन्ह ते नानावाला शुद्ध मने करि संवारता नाश पामे कौवाला कष्ट कुणे उरद्वारे का स्वस्थ जंबू जाववाला वज्रायन को स्केतु ने पद्मा चमने पदे नव वाला त्रिकोण कृष्णे गोपर सुंदर धनुष ने मीन वाला अर्ध चंद्र व्योम साथ से डाबे पगे चीन वाला जमना पगना अंगूठा ना चीन वाला ये तो निरखे जे कोई भक्त प्रीति प्रवीण वाला एज अङ्गूठानिपासे पासे नौतम् दारुवाला प्रेमानन्दके निर्घुप्रीते प्राणलयी वारुवाला अवे मारा वाला ने नहीं रे विसारू रे श्वासु सते नित्य संभारू रे परु मारे यानंद 예수 पानो रे अवे होतो कम्म करी राखीश छानू रे अरुवारे हरि भरवरवानु दान एवर न मे खर्चे नानुरेवर भाग्यविना नव रे दुरी जन मन रे माने के जोरे स्वामि मानि भीतर वे उतो पूरन पदवीने पामि मया मुने नंदन स्वामी रावालान रावाला न दर्शन सारु हरि जन आवे हजारे हजारु डोलाई ये भी राजसयानन्दस्वामी पुराणपुरुषोत्तमयन्तरजा वामद्ये बैठा मुनीना ब्रन्द तेम शोभतारे वीटो जेम चन्द्र गपुर खेल रचो अति भारी बेरा रमेश साधु ने ब्रह्मचारी ताली पाड़े उतरति अति सारि धुन धाय 14 लोक थकि न्यारी पागरडी मा चोगलियो अति शोभे जोई जोई परिजन नामन पिपधर वालो सर्वे ते सुख न राशि सयानन्द शरदाम न वा शिवागि मारि जनमो जन, जन मनि मिमया स्वामी महाराज पोडो कुरातान स्वामी पोडो भगत जी महाराज बोडो शास्त्री जी महाराज बोडो योगीजी महाराज बोडो जयान स्वामी महाराजी जय कोडे प्रभु सकल मुनि केश स्वामी नारायण देव्य मूर्ति स्वामी नारायण देव्य मूर्ति सन्दन के विसरामर्य सन्दन के विसराम कोडे प्रभु सकल मुनि केश अक्षर गण प्रभु कियो भू पर्टम् जय मिलत जन तरत माया जय मिलत जन तरत माया लहत अक्षरदा मर लहत अक्षरदा मोडे प्रभु सकल मुनिकेशम् शारदशेश महेशमा मुनि जपत जय गुणनाम्

आनन्दनिज चरण डिगगुण मुक्तानन्दनिज चरण डिगगुण गावत आटो जाम गावत आटो जाम पोडे प्रभु सकल मुनिकेषाम् ी नारायण दिव्य मूर्ति स्वामी नारायण दिव्यमूर्ति सन्तन के विश्रा मा सन्तन के प्रभु सकल मुनि केश रेषा मत मे बिजु सर्वे दुखदायक जानेषा मतमे साचुनानु रे तम विना सुख हेतो सर्वे मा उपजावे अन्ते यम काम कोयिनावे रे शामतमे सा रे रेरख लोकमरे रे भटकि जुठा हारे शिर पटकि तेतिमारि मनव्रति अटकि रे श्याम तमे रे अखंड लौकिकुख सारु रे जोई जोई मन मोय मा धरादन तमऊपरवारु रे श्याम तमे रे ब्रह्मा ति कीट लगि जुठु सुख जानि ने मुक्तानन्द मनतम सङ्गमोयु रे शामतमे सा चुनानुजु सर्वे दुखदायक जाने श्यामतमे सा चुनानुस जानन्द रसरूप अनुपम सारणे रे लो भजता छोटे भरे करे पारे रे रूप प्रगटरूप सुगदामनुपमनामने रे लो हिने बहु ब्रह्मादिक देव भज दजि कामने रे लो मर्याक्षर ब्रह्मया धार पर को नवल रेलो जै ने शेषसहस्रमुख गाय निगम नेति क वर्णौ सुन्दर रूप नूप जुगल चरने न मीरेलों। नखशिक प्रेम सक्की नानात रहो उर्मार मीरेलों। आउ मार मोहन मिठडा लालके जो तारिमूर तीरेलों। चतन गरिराखु रसियाराज विशारु नहीं मन मरमो मोयो मोहन लाल पग रलीनी बात मारेलो आओ राछोला खोसू छे लखातिला जौ खात मारेलो वाला दारु जड़ के सुंदर बाल तिलक रुडा करया रेलो वाला तारा राम करन मातिला तेने मन आहरारेलो

वाला तारि नासिका मिनाथ चेला करु चे वाला तारा दन्त दाडमना बीज चतुराय चाव तारे लोन वाला मारा प्राण हरो नाथ मीठु मीठु फलतरे हस विहरानु चित्त बिजु अवे नव गमे रे मन मारु प्रेम सखी नानाथ के तम केड़े बमे रे लो रसिया जो इरुपाड़ी कोट रुड़ी रेखा वड़ी रे लो वाल मारु मन रू मड़वा जाय के जाय चितड़ू चढ़ी रे वाल तारि जमनि पूजाने पास रूढातिल चार वाला तारा कण्ठव चेतिल एक अनुकसार चे तारा उर्मा विन गुणहारोई ने नाठ रे, रे, रे लो वाले तु जाने प्रेमी जन जोई निरे रे, रे लो रशिया जोईत मारू रूप रसिक जनगे प्रेम सखी नानाथ सुंदर वर छे लळारेलो वला पूजा जुगल जगदीश જોઈને जाऊ रेलो करना लटका करता लाल आवोने मारे वारने रेलो वाला गडियो घड़ियों नी रेखा नक मन रेलो वाला मारा चित मारा खो चोरी कहू नहीं कोईने रेलो वाला तारा छाप जोवन जीव आ करो रेलो वाला मारा हेड़े हरखन माया जानो जे हम नाम रेलो अतिरसरूप शीतल सदानाथ जीरे लो अवोर प्रेम सखीना प्राण मु भरी भाथ जीरे लो वल तारि मूर्ति अतिरसरूप रसिक जोइने ने जीवे रे लो वला ए रसना चाखन हार शास्ते नव पिवे रे वा मारे सुख संपद तमे श्याम मोहन मन वावतारे लो मरे मन्दिर जीवन प्राण हसि न बोलावता रे तरु रूप तारु गौर मूर्ति मन मा गे रे लोल वाल जो बन जो वा काज चित शरणे न मेरे आओ मरा रसिया राजिवनेन मरम करि तारे लोल। आओ वला प्रेम सक्खीना सेन मंदिर मरे डोल तारे लोल। वला तरुरूपयनूपम नाथ उदर्शो भागनी रे लोल। तिवडी जोवू सुन्दर चेलयावने उरायम बनी रे लोल। कोला तारिना बिनौ तम रूपौंडी अति घोड़ चरेलों कटे लिंग जोइने सह जानंद के मन रंग चोड़ चरेलों कोला तारि जंगा जुगलनी शोभा मनमा जोइ रहू रेलों कोला पिंडिने पानी कोइने नव कहू वाला तारा चरण कमल नु ध्यान धरे आवल प्रेमर चित्र मारे लोल वाला तारा जुगल चरण रस रूप वखा वाल मारे लोल वाला अति कोमल अरुण रसाड चोरे चित चाल मारे लोल